राम सा, आज मैं तोने हुरज रोटे री आज मैं बात हुणाऊं तोने, तो आप हुरज रोटे री बात आप जरूर हुणजो, अन आपने मैं बात हुणाऊं। तो दो माँ बेटी ही, दो माँ बेटी ही, जणे वा बेटी माँ आपरे माँ है जको हुरजवा रो दिन आयो, चैत रो महीनो आयो, जणे माँ कह्यो के बेटा, मैं इता दिन होया एकाणो राखती ने, हमें जको हुरजवा री के मैं मारे उजोणो कर दूं। हुरजवा रो उजोणो कर दूं। जणे वा बेटी ने तो है जको टोकड़िया सरावण ने मेल दी। अन माँ आपरे हुरजवा रो एकाणो राख्यो, अन के भाई आज हम दोतल दूजा देव'न एकाणो के राखूं। तो वा यूं कर माँ है जो एकाणो राख्यो, जणे बेटी ने कह्यो कोनी, कह्यो कोनी। वा बेटी है जो वा टोकड़िया सरावती सरावती पाछी घरे आई, घरे आई न के माँ के भूख लागी, के रोटी जीमूं के। तो के बेटा आज तो है हमार हुरजवा रो एकाणो, अन मैं तो रोटी बनाई कोनी, अन के थू कोई जीमी के, थारे हमें बना देऊं के। तो के माँ थू हुरजवा रो एकाणो राख्यो, हुरजवा रो एकाणो करियो, कीकर हुवे, कीकर नी हुवे के। तो के बेटा मैं तो इता दिन एकाणो राख्यो, चैत महीनो लागो, अन हमें मारे हुरज रोटे रो उजोणो करूं। तो बेटी हठ करियो के वा कोई बात नी माँ, रोटी नी बनाई तो के मैं ही एकाणो राखूं, मैं ही हुरजवा रो के बेटे उजोणो करूं मारी के हाथा ते। तो भाई माँ कह्यो के बेटा, थू छोटी है, थाऊं एकाणो रे कोनी, ना उजोणो वे, थू मोटी वे जणे करजे न के मारो उजोण दे। तो वा बेटी है जको हठ करियो, हठ करियो जणे वा बेटी एकाणो राख्यो हुरजवा रो, माँ ही राख्यो। तो माँ कहे कई कोनी बेटा, हूँ अपोरे जाऊँ के हुरज रोटे रो सामान दियाऊँ गाम हूँ, थू है जको अपोरे के बाटिया बना दे, दो बाटिया बना दे, पहलो बाटियो तो मारे बनाईजे, दूजो बाटियो थारे बना दे। तो वा माँ तो है सामान लावण गी, बेटी आपरे बाटियो बनावे, बाटियो बनावे जणे वा माँ आलो बाटियो तो बेला बना परोन पाछो हेक हेक'न मेल दियो, अन आप आलो बाटियो बनावे, आधो बाटियो बनियो, अन हुरज भगवान है जको साधु रो बेस करन आया, साधु रो बेस करन आया जणे वा बारे आ परा भिक्षा मांगी, भिक्षा मांगी जणे वा कह्यो के भाई महाराज आज के मारे तो माँ बेटियों रो है एकाणो, अन मैं तो करिया दो बाटिया, एक बाटियो है मारी माँ रो, एक है मारो, मारी माँ आलो बाटियो हिक गयो, मारो बाटियो हिक्यो कोनी, हले के हिके है के। तो के बाया के मने के थारी माँ आलो बाटियो मूं कोर भोंगन दे दे के। तो के मारी माँ रो बाटियो कीकर देऊं, मारी माँ रो के हुरज रोटे उजोणो है, जको के देऊं कोनी। तो के भाई महाराज के, लड़की कहे महाराज मोड़लो बाटियो के दे दूं के ले जावो के, मारी माँ आलो को देऊं के, तो थोड़ो बाटियो मैं लेऊं कोनी, लेऊं जणे थारी माँ रो बाटियो लेऊं। जणे पछे वा देखियो, लड़की देखियो के भाई नी देऊं, तो आज मारो माँ बेटी रो व्रत करियोड़ा, अने महाराज है जको मारे घरूं भूखा जाई के, तो वा आपरे माँ आलो बाटियो में कोर भोंगन दे दी, कोर भोंगन दीनी न के वा आपरे महाराज तो वो बाटियो ले गया परा। गया परा न वा थोड़ी ताळ हुई न के उनी माँ आगी, माँ आई जणे माँ कह्यो के बेटा के अपर के बाटिया तैयार हुगा के? हाँ माँ ए हुगा के। तो के बेटा के हालो के भाई पूजा पाठ, भाई तुलसी में पानी नोन आवो, पूजा करन आवो, पाछा आन के भाई एकाणो खोलो। तो वे आपरे माँ बेटी तुलसी पूजन पाछी आई, पाछी आन एकाणो खोलने बैठी न के वा बेटी कह्यो के माँ के हाची हाची बात बताऊं थने, झूठ तो मैं बोलूं कोनी। अपने घरे एक महाराज आया, जको महाराज ने के मैं बाटियो है जको दे दियो कोर भोंगन थोड़े मूं, जको के भले थू मोड़लो बाटियो ले ले न आधोड़ियो ओ मैं खा लेऊं। तो के माँ कह्यो के पहलो बाटियो मारो हो, थारो बाटियो मैं खाऊं कोनी, मारो बाटियो के क्यों दीनो महाराज ने? तो के मैं घणी कह्यो मोड़लो बाटियो भोंग देऊं, पर महाराज जी के मैं थारी माँ आले मूं लेऊं। जको माँ ए के थू के मोड़लो थोड़ो दोई खा ले के। तो ई माँ तो जिद करियो, हठ करियो, जको बेटी ने लड़ने ढूकी जणे वा बेटी आली उड़ी है, जको मुंडो ले निकल गई। हे हुरजी भगवान, मैं एकाणो राख्यो न आज मारी माँ के लड़न बारे काढ़ दी। वा यूं करन एक रिंदरोई रे माय रस्ते रस्ते बुई गी, बुई गी। एक रिंदरोई रे माय दरखत ऊबो लीलो सम के हमें अठे के बे जाऊं जे कुणी को शेर सीतरा खावे न कोई बात। जणे वा आपरे उण दरखत रे माथे आपरे मेंढ री माखी होन छिपगी, मेंढ री माखी होन छिपगी न के वा उणी रस्ते है जको राजा रे कंवर री जोन निकले, जोन निकले जणे वा जोनी है कह्यो के भाई दरखत हगड़ो है गेरो, अन आपो के थोड़ी देर के आराम कर लो, अन पछे रवाने हो जाओ के। तो वे बैठा बैठा हेंग आपरे जोनी है जको आपस में आपरे हथायो करे, हथायो करे न वो बंदड़ो ही खन बैठो भाई राजा रो कंवर। तो वो आंसू टपकियो, वा रोई न के वो आंसू टपकियो जको दे बंदड़े रे खमे रे माथे। हवणे रे माथे आंसू टपक्यो अन के वो ऊंसो झांक्यो, ऊंसो झांक्यो के भाई मने कोई अठे कोई दिखे ही कोनी, ना कोई मैं नी, आंधी नी। अन ओ के भाई ओ पाणी रो सोंटो कठूं लागो मारे के। जावो जोनियो ने कहे ऊपर चढ़न देखो के भाई ऊपर कोई मानखो है के। के नहीं, अठे हमें केटा रो मानखो है, बारे न बारे सोईस कोरी भाव में कठी मानखे रे मुंडो देखने को, अठे कठूं आयो मानखो। तो ई बू के नहीं के देखो के, जण बा जोनी आपरे जा परान ऊपर देखियो, है कोई डाले डाले फिरिया, कोई पोन पोन फिरिया, तो बा तो कठी निगे नी आई। जण वो बंदड़ो आप चढ़ियो माथे, जा परान वो पहला हैंग डाले डाले फिरियो, पछे पोन पोन फिरियो, पोन उल्टा उल्टून देखियो, जण वा मैन री माकी उड़ी न बैठी, मैन री माकी उड़ी जण बैठी, जण बस आ कह्यो के भाई थू कुण है? भूतणी है, पलीतणी है, क्यारी है, डाकण है, तू कुण है? तो के भाई मैं तो कुण ही कोनी, मैं फलाण फलाण गांव री हूँ, मारे माँ बेटी और हुरज रोटे रो उजोवणो हो। अन एक महाराज आया जको के मारी माँ बाटी अर मूं के कोर भोंगन के मांगी जण के मैं दे दी, जण मारी माँ मने लड़ने बाहर काढ़ दी, जण के मुंडो लेर निकल गई। तो के कई बात कोनी के भाई, आपे हूँ थने पनी जाऊं के, तू मने पनी जान के हाल नीसी के। तो उन लड़की नीसी लेन आया, नीसी लेन आया, जण वा आपरे आला लीला बा बड़ो ना आपरे पना दिया, पना दिया, जण आपरे पासी घर गी परी, घर गी परी ना मैं आपरे वे, वा आपरे राजा रे कंवर ने पनीजी जको राजा री राणी होगी, तो मैं राणी न राजा आपरे सौंपड़ पासा खेले ना आपरे हंसी खुशी आपरे रेवे, हंसी खुशी रेवे न के आपरे कई करियो के 9 महीना होया, 9 महीना में राणी सारे लड़को हो गयो, लड़को हो गयो ना वो लड़को आपरे खेले न कूदे न आपरे लड़के ने रमावे न दासी दासियों घणी उने सेवा चाकरी करे। हाँ, न हाली बुसती पहरेदार घणी राखड़ा। तो एक दिन कई करियो, डोकरी लारे घर में कई नी रियो, तो वा भूखो मरे, आंधी होगी, अन उनु कई नी वे, हुरज भगवान कोपिया जको। तो वा डोकरी है जको उणी रस्ते फिरती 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 उणी बाई रे हारे पहुंच गई। बाई रे हारे पहुंची न के वा उण राणी है जके महल में बैठी बैठी आपरे कंवर ने हिंडो देवती, जब उने देख ली, देखी न के ओळख ली के आ तो है तो मारी माँ के। तो वा आपरे नीसी आ परी न कह्यो पहरेदारों ने के हुणो, के वा एक डोकरी आवे, जब अपोरे महल तांई पहुंचे जण के इने घोड़ो रे के पागड़े में नोख दीजो के। तो के हो, तो वा यूं कह राणी साथ पासा महल में गी परान बे पहरेदार हा जक वा डोकरी ठेठ उठे महल तांई पहुंची, बे जान घोड़ो रे पागड़ो में नोख दी। घोड़ो रे पागड़ो में नोख दी न हवार आए जक राणी सा फिरता फिरता गया न के वा घोड़ो रे पागड़ो में होने री होकळ बणी ओड़ी। होने री होकळ बणी न के वा उनने कई केन रे होकळ ने ले परी राणी सा हाथ ही ओरी में टोंक दी। हाथ ही ओरी में टोंकी न के वा बोले बोले ताळो दे परा चाबी आपरे खन ले ली ना आपरे महल में गी परा। एक दिन कई करियो, दासियों बैठी बैठी राजा साहब ने बात करी के हे राजा साहब, थोने के राणी सा के हाथ ही ओरी री चाबी देवे? के नहीं सा, मने तो नी देवे। तो के से ओरी री चाबी थोरे खने है, हाथ ही ओरी री चाबी थोने क्यों को देवे? के मांग जो के। तो वा राजा है जक राणी खन वा चाबी मांगी, के राणी के थारे के चाबी दे के हाथ ही ओरी, के हाथ ही ओरी चाबी थोरे कठे चाहिजे? के नहीं के मने दे के। तो राजा हठ करियो जण राणी सा है जक चाबी खोलन दीनी। जण राजा है जको जान हाथ ही ओरी आडो खोलियो, आडो खोलियो न के वा होने री होकळ हड़हड़ाट करे, हड़हड़ाट करे न तो आन कह्यो के राणी सा के थे के आ होकळ है जे कठूं लाया के एड़ी भारी होकळ होने री के? तो के आ मारे दूबळे पीर री भेंट है। के थारे दूबळे पीर री भेंट है? यूं के हाँ, तो थारे एड़ी एड़ी पीरों मूं के भाई भेंटों आवे पीर मूं, जण के थारे पीर तो कटा केड़ो ही है, मारे थारे के भाई पीर देखणो, तो हालो थारे पीर। तो के थारे मारे पीर है जको के हम को हालो न के भाई लड़को नैनो है न बच्चे के की हो जाई, तो के भाई अजे झाड़ोला दूजा ही बड़ा करोड़ा कोनी न पछा हालो के। नहीं के हालो जणो तो के हम ही हालो के। तो वा राजा हठ करियो, हठ करियो जण वा राणी सा कह्यो तो भाई थे कोई बात नी, थे तो हठ करो राजा तो के हालो के पीर के। तो वा आपरे मांय जान हुरज भगवान ने आराधना करे के हे हुरज भगवान, मने 2.5 दिनों रो पीरवास दो, अन मारे राजा हठ कर दियो अन के पीरवास मने जरूर जावणो पड़ी। जण वा आपरे राजा जको हठ करियो जण राणी सा है जको हुरज भगवान ने आराधना करी, जण 2.5 दिनों रो पीरवास हुगो तो उने राणी सा रे पहला वा झूंपड़ी होती तीन तणों री, तो उने है उन जगह नगरी बसगी, महल, माळिया, हाली, मुस्ती, माँ, बाप, भाई, भतीजा, काका, काकी, घणी घणी उने तंगी यो अरबों खरबों की माया ही घणी, तो नगरी होने री नगरी बसगी। अन इतो परिवार, कुटुंब, परिवार, तो वा आपरे भाई राजा न राणी है, जको पीर, राणी आ पीर जावे, राजा साहब न दोई पीर जावे न के कई करियो के वा एक दिन रिया, 2 दिन रिया, पछे राणी सा देखियो 2.5 दिन तो पूरा होण आला है, अन राजा साहब तो के जावण ही को करे नी, हमें कोई करूं। तो राणी सा के भाई आपरे लड़को हो हाथे, है जको आपरे लड़को हो हाथे, लड़के रे होले होले चुंटिया भरणा हरू कर दिया। चुंटिया भरिया ने के वो लड़को चिल्लायो, चिल्लायो जण राजा कह्यो के राणी सा के इने लड़के रे के कई हुयो के ओ एकल के रोवे ने आड़ो करे के। तो के राजा साहब ओ लड़को है जको के अबार भाई छोटो है, हाले झाड़ोला बड़ा करोड़ा कोनी, चैत रो महीनो है, अन बड़ा दिन है, देवी देवताओं ने मनावां के आपां के, जको के हालो के आपां घरे के। तो राजा कह्यो काई कोनी के भाई लड़को नैनो है, काई कोनी भड़कणो ही दे को के। तो उण राजा रे मन में काई हो के भाई अठे के 4 दिन भळे रेवणो विचार हो के इतो होरो सेवा चाकरी करे, एड़ा होरा राखे, जण वा उठूं बहीर होगा। राजा काई करियो, आपरी तरवार ही जको वा उठे खूंटी में टोंक दी, टोंक दी के इन तरवार हूं मिसूं पाछो होरो आऊं, अई राणी आवण दे कोनी, आ मेल दूं अठे के। तो वा आपरे राणी सा न राजा साहब रवाना होया, हदी हदी रवाना होया, न के वा धके आधेटे पहुंच्या, न कह्यो राजा के राणी सा, एक बात री मैं भूल कर दी। के कोई भूल करी? कोई भूल काई के मारी तरवार है जको थारे उठे घर पीर में ही रहगी। तो के रहगी तो कोई बात कोनी राजा साहब, अपर घणी तरवारों है, भळे नवी लेन आवां। के नहीं के मारे तो तरवार हगे हगे लाऊं पाछी के, दूजी मैं तो लेऊं कोनी के। तो भाई वा राजा हठ करियो जण वा राणी सा के वा काई कोनी लियावो। तो भाई राणी है जको हुरज भगवान ने आराधना करे, हे हुरज भगवान, थे तो मने 2.5 दिनों रो पीरवास दियो, अन 2.5 दिन तो पूरा हो गया, अन राजा साहब है जको जिद करियो, हमें हूँ काई करूँ के। तो भाई राजा तो आपरे तलवार लावण ने जको रवाना हो गया। तो उठे जान देखे, उठे पहुंचिया जान देखे, तो उठे खून री नदियों बेवे, कोई महल न कोई मालिया न कोई भाई न कोई भतीजा, कोई कोनी। तो वा राजा साहब वा तरवार है जको आकड़े में टोंकेड़ी खूंटी में, जको वा आकड़े में टोंकेड़ी ले तरवार पाछा आया। पाछा आन राणी सा ने कह्यो के राणी सा थे तो हो जादूगरी के। तो के मैं जादूगरी कीकर? के नहीं के थे जादूगरी हो। अरे के बे आपां गया जणो के एड़ो पीरवास एड़ी नगरी बस्योड़ी, हमें उठे खून री नदियों बेवे, एक आकड़े टाली रे टोंकेड़ी के मारे तरवार के। जण वा राणी सा है जको हाची हाची बात बताई के राजा साहब मैं कोई ना कोई जादूगरी हूँ, ना यारी हूँ, ना डाकण हूँ। मने जको के 2.5 दिनों रो पीरवास दियो मने हुरज भगवान। मैं तो हुरज भगवान रो एकाणो करती, अन मने हुरज भगवान तूठा जण के पीरवास दियो। मारे कोई माँ नी, बाप नी, कुणी कोन, हूँ एकली हूँ। और एक मावड़ी हुई, जे कोई मारे लारे आई जण मैं घोड़ो रे पागड़ो में नोकी, घोड़ो रे पागड़ो में नोकी जण हवार देखियो न के होने री होंकड़ ओड़ी, जण वा होंकड़ लेन मैं तो हाथ ओरी में टोंकी। उणा के भाई वा मारे पीर री भेंट मैं थाने बताई। जण के भाई आ मैं थाने कह्यो आ मारे दूबळे पीर री भेंट है। जण थे हठ करियो जण मैं तो पीरवास 2.5 दिनों रो मांग्यो हुरज भगवान कनूं। मने हुरज भगवान तूठा के। जण वा राजा साहब कह्यो के वा कोई बात कोनी भाई, हुरजवार रो तो थे एकावड़ा करती जण हुरजवार भाई थाने तूठा जण भाई हेंगूं बढ़िया है। जण राजा आपरे ढोल रो डंको दुरायो के भाई हेंग गांव रा के भाई लोग है जको चैत रे महीने हुरज रा उजावणा करो, हुरज रा एकावणा करो, अन हुरजवार री के बात हुणनी जरूरी है। पूरी नगरी में सूचना दीनी। और उन राणी ने है जको भाई हुरज भगवान तूठा, जेड़ा हेंगो ने ही तूठे, अन उन डोकरी ने रूठा, जेड़ा किने नी रूठे। तो सा आ हुरजवार री बात थाने केड़ी लागी, आप जरूर कमेंट करन बताइजो, अन आप सब्सक्राइब बहन री सपोर्ट करता रहिजो, सब्सक्राइब जरूर करजो अन लाइक करजो। राम राम सा।